पूरो घ्यानीदार एक तार मुणाग छे, ऊज देव। प्रेमेर भाईबंदो, योबु ग्रंथेर ध्यानी उने आपण सामळेन जावा कोनी, जरांगे ये खबरी उने सामळो। पेना समयमा एक गामेमा एक आदमी रे। ये आदमीने नाकेर उंपर रीस रे, कुणसी वाते करतो धेर, जन्नार जन्नाज उहाटो रीस करछे। रीस कुकन करनो को आवचो सोच करछे। हनु रीस करतो करतो रीसवाळो आदमी वेगो। वना देखते खाम रीस करेवाळो आदमी आरो छ कन कजू वेगो। वन सदा रीस करेरो हेवा वेगो। रीस न करतो वन एक दाड़ सदा नींद आयनी। ऊज वरमा छ जको एक रोगीर नाई तयार वेगो। काई भिया, वारू छी काई कन कुणी वन पूछतो धेर, कतो म आवचो रेरो तोन खातर छिनी के कन हाटो लड़ाई मारेवाळो। कुणी वने आवचो मर्यादाती तार पगे धोल कन कतो धेर, मार पगे आज छिनी कन केलोरी चिके कन रीस करेवाळो। होंगळी करले भिया कन कतो धेर, म मेलाळो कन केलोरी चिके कन रीस करेवाळो। तार बेटा परीक्षामा पास वेगो के कन कुणी पूछतो, काई फेल वे जाणो कन केलदो के कन हाटो कछे। हनु वु सेवड़ीती रीस करेवाळो। हनु रीस करेर रोग वरमा पक्कोई घणो वेगो, मुदरगो। ये रोगीन कुणी सदा आचो किदे कोनी। जेर वासु वने अंगारेर दड़िया कन वरो नाम पाड़े। प्रेमेर भाईबंदो, रीस कन कजोको भारी मांदो वेताणी छे। वन जन्नार जन्नाज सिळो करलेणो, न तो आदमीन नास करनाकछे, बाळनाकछे। जेर वासु पौलु भक्तिदार ये वाते उने केरो छे। एपेसीर उतरम 4मो हस्सो 26मो हारी। रीस करो पण पाप करो मत कन को। रीस दी तरीक्याती छे, एक आचो रीस, दीमो दी मांदो रीस। आच रीसेमा काई कूड़ कपट रेनी। देवेमा विश्वास रकाड़ेवाळेने मांद रीसेर उंपरे मोट जीत आवछे। अब सेवेन आवो योबु ग्रंथ 35मो हस्सेमारी खबरी उने आवचो सामळो। एलीहू वाते कररो छे, योबु, तू काई केलोरी छी? म पाप करू तो मन वजको फायदेती, मार नियतेर वड़ीती मन आयोजको लाभम काई छे? वो मन काई फायदो कन केलोरी चिके? कतो देव अन्यायम करेवाळो कन काई? तार सोच, तार अक्कल पेड़ा वाटेमा डगरगो। अस्माने साम ध्यान रकाड़न देख, ताते कतराई को उंच छ जको अस्मानेर च्वाड़ेर साम देख। तू पाप करस तोई वन तू काई किदो के? तार बल्ला काम घणो वोतोई वन तू काई किदो के? तार चालेर वड़ीती देव कुकन काम कररो छे? वन तार उंपरे प्रेम दया तपन उजी काई सदा छेनी। भाईबंदो, अब्राहमेर काळन देखांतो हागर कन कजुको दासीती अब्राहम पाप किदो। हनु पाप करेलारे ओ पापेर बाईन सदा पायो। अब्राहम किजुको पापेर वड़ीती आजेरी दाड़ी लगू झगड़ो चालतो छे। अब्राहम ओ टांडरी शारार वातेन मानताणी इजिप्टुर दासी ढैं गो। हनु जायेर लारे अब्राहम शारा दोई वेन येर बारेमा कसुर कामज किदे। मनक्या लोग पाप करतो देव भारी दुख पावछे। तू पाप करोची कतो देवेन दुख पावडोची कन ये वक्ते पर मालम करले। योबु ग्रंथ 35मो हस्सो 8मो हारीती, तार सरीक्यो मनक्यानज तार खराब कामेर फळ आवछे, नरे उनज तार नियतेर फळ आवछे। भाईबंदो, आपणे मारी करजको काम, कराजको वाते दुसरेर उंपर कुकन काम कररी छ को आपण सोच करनो। एलीहू कोजको वात जरूर सास वेताणी छे। हर एक आदमी बोधा करेवाळज, जना दूसर काई सीखलीदे कन कजको समस्या। वारसेक जोरबारी करेलारे जन कलकारी मारछे। जोरेवाळेर जोरेने देखन चमकताणी साहेमेर वासु कलकारी मारछे। रातवणा गीत बोलेन करू करते जीवरावसूती हापणेनज घणो अक्कल सिकावू करते अस्मानेर पंखीरुती हापणेन घणो ज्ञान देतो मन पैदा किजुको देव कत छ कन केलेवाळ कोई छिनी। भाईबंदो, सामळे चुके खबरी उने रातवणा देवेर गीत बोला जू करेवाळो देवज। देवेमाज हापणेन मोटो खुशी छे। एपेसीर उतरम 1मो हस्सो 3मो हारीने तमार दलेर उंपर मुद्रा मारलो। हापणो प्रभु छ जको येसु क्रिस्तुर बाप छ जेर देवेन वंदनम करा। कसना कतो येसु क्रिस्तुर एक वेन रेरे जेर कारणे स्वर्गलोकेमा हापणेने हर एक रकमेर आत्मार वरम देन हापणेने आशीष किदो। आशीष कतो अरथ काई को तमेन मालम के? आशीष कतो खुशीन दजोको वेताणी छे। खुशीने घणो करजोको आशीषज। मोशा गटला उंपरेती उतरन आयो जना ओरो मुंडो झांको। देव हापण पापीउने माफ कर जना, देवेर कृपाने हापण पावा जना, देवेती भळन रेमा हापणेन कतराईको मोटो खुशी आशीष छे। अगडीर योहानेर उत्तरम 1मो हस्सो 4मो हारी। हापण खुशी भरपूर वेजा जूं हम ये खबरेन लकरे छां। भाई बंधो, देवेर गीत बोलू करां जूं देव हापण दलेन वटाडू करछे। खाणामा पौलु सीला रेताणी देवेर गीतेन बोले, ऊ सदा आज रात। एलीहू ये सत्यन सिकलिदो। गोतेऊर समयाती रातवणा गीत बोलेर कृपाने देव एलीहून दिनो। ई बोधा करेर छबार जाग देव योबुती सुदो वाते करो छे। एक मोट वाळ आंधी तुफान आईन जारो छे। वो तुफानी मांयती देव योबुन उपदेश करेन जारो छे। हापण जीवनेमा वाळ आंधी सरीक तुफाने आव जना देव ढीलो कन शांतिती हापण आत्माती वाते करछे। ई जग दजको शांति कोनी प्रभु दजको, ओर शांति हापणने आवचो रकाड़छे, जतन करछे, खुशीन दछे। प्रेमेर भाई बंधो, ये हासेमा देव कतरा मोटो छको हापणने वळकाणी वेरो छे। देवेर मुणाग कुणी सदा मोट छेनी। योबु केलदो विये, म मनक्यार नंजरीमा मोटो कन, लपण देवेर नंजरीमा वो मनक्याज। लपण देव योबुन प्रेम किदो, जेर वासु देव स्वर्गलोकीमा सैतानेती योबुर साम रेताणी वाते किदो। देव सेती मोटो छे, हनु सजोको देव हापणेती कांईको घणमेसी दूर छेनी। हापण कतो देवेन कतराईको खास छे, प्रेम छे। देवेर प्रेम सासीज हापण ऊपर कतराईको मोटो वेताणी छे। एपेसीर उत्तरम 2मो हस्सो 4मो हारीती हापण देखते जाऊ करांतो हापण ऊपरे देवेर दया कतराईको ज्यादा छे, ओरो प्रेम कतराईको मोटो छे। हनुकन हापण नवन रे कोनी, जेर कारण हापण आत्मा मरन रजना क्रीस्तुती सदा वो हापणेन बंचाड़ो। देवेर कृपाती हापण रक्षणा लेलदे छां। कीर्तनार ग्रंथ 86मो हस्सो 13मो हारी। प्रभु, मार देव, मार ऊपर तू दिकाड़ो जको कृपा मेर कतराईको घणो वेन छे। पाताळमेर अंधारी मांयती मार दमेन तपायो छी। हनुज देवेर दया कतराईको मोटो वेन छे। कीर्तनार ग्रंथ 117मो हस्सो 2मो हारी। यहोवा देवेरो कृपा हापण ऊपर कतराईको मोटो छे। ओर विश्वास हर घड़ी हुब्र छे। जेर वासुज ए परल जनुवो यहोवान स्तुति करो, सोगळी जनुवो वोन मोटपण करो। प्रेमेर भाई बंधो, सामळ चुकी खबरेउने देव आपणा आपतीने वेला भावटीन जन्नार जन्नाज छेटी न करतोई, वो आपणेने रातुण सदा खुशीरो गीत बोलेर आत्मार खुशीन दछे। कीर्तनार ग्रंथ 42मो हस्सो 8मो हारी। दियार वेळा परे यहोवा देवेरो कृपा आवजु हक दछे। रातेर वेळा परे ओर काणेर गीत मार जीवनेन आधार छजोको देवेर काणेर अरज मार साथ रछे। ईज कीर्तनार ग्रंथ 17मो हस्सो 6मो हारी। म बोलू जको गीत रातवणा हृदय करलू छूं, मार दलेमा ध्यान करलू छूं। ईज कीर्तनार ग्रंथ 119मो हस्सो 62मो हारी। न्यायमेर तार नियमेर वडिती तोन स्तुति करेने आज रात म जागेवाळो। भाई बंधो, देवेर गीदेमा कतराईको खुशी कन कजोको हापणेमा आवछे। हापणु मुंडेमा येसु प्रभुर गीत रेणो। अब सेवेन आवो, योबु ग्रंथ 36मो हासीमारी खबरेउने आवचो सामळो। एलीहू उजी वाते कररो छे। घड़ी भरो वेळा मन वर्सले ई खबर तोन मालम करू छूं। कुकन कत्तो देवेर सामेती उजी म वाते कररो छूं। एलीहू देवेर सामेती रेताणी वाते कररो छे। कतरा वाते करतोई देवेर मुणाग ऊ कतरा, ओर ज्ञान कतरा, देवेर सुगळी ज्ञान हापणेन विचित्र लागू करछे। सृष्टिर मर्मम सारीने आदमी ग्रहण कर सक काई? खबरेन गोकान रकाड़ेरो देवेरो मोटपण हापण ज्ञान रास कमतीज। हन रोजको तू देवेन सवाल कर सकस काई? हापण वंगाव जत्रा मटुकु देव दिनो जको ज्ञानेती वन महिमा करनो। प्रेमेर भाई बंधो, येसु प्रभु तार मार वासुज मरगो, फरन हाटो उठो, येसु तारो रखवाळो, ओर मास तू विश्वास रकाड़नो। एलीहू काई केरो छको उज्जी सामळो, घणमेती म ज्ञान लालू छूं, मन पैदा किदो जे नियतेन मालम करू छूं। रोमार उतरम 9मो हस्सो 14मो हारी। हनु वतो काई किया, देव अन्यायम किदो कन किया काई? हनु न केणो। देव काई वेन छको, काई कर छको, सेमा ऊज नियतदार। एलीहू देवेर नियतेन वतावतो वाते कररो छे। आदमी देवेन वळकेनी। काई वासा कतो 4मो हारीन सामळो, मार वाते कनाई सदा लबारी वेनी। पूरो ज्ञानीदार एक तार मुणाग छे, ऊज देव। 7मो हारी, नियतदारीउन ऊ देकेन जू रेनी। ताकतार उंपर बेस जको राजे उती ऊ उंदेन हर घड़ी बेसाड़ छे, वो मोटपणेन पाव छे। देव जोरे वाळो, वन छोड़ायेर ताकत भारी मोटो वेताणी छे। ऊ गरीबेन न्यायम करे छे, लपण एलीहू देव आदमी उती कतराईको घणमेसी छ जूं वाते कररो छे। हनु वाते करेरो आचो कोनी। देव आदमी ढैंसी छे, लपण आदमीज देवेती कतराईको घणम वेतो जारो छे। एन कारण यशायाह ग्रंथ 85 पर 9मो हंसो 2मो हारीमा छे, तमार पाप ओरो मुंडो तमेन दिकावनो जूं करनाको, जेर वासुज वो सामळेनी जूं छे। तमार हात लोईती, तमार आंगळी दोषमेती अपवित्रेती छे। तमार होटे लबारी करी छे। नियतेन पकड़न कुण गवाही केनी, सत्यन पकड़न कुण लड़ाई करे छे? से नकाम छ जेन नमलेन ढोको देरी वाते कछे। खराब कन कजुको पेट पकान पापेन जण छे। ईज असली खबर। एर वड़ीती आदमी देवेती घणमा वेई जारो छे। लपण प्रेमेर भाईबंदो, आजेरे दाड़ूमा बंचरे जोको हापण कुणी सदा देवेती दूर वेजारो देवेन खातर छेनी। पापेर समस्यान येसु प्रभुर मौतेर वड़ीती नाश करन छे। अब देवेर अन नरेर वचला एक आदमी छे, वोज येसु क्रिस्तु कन कजुको नर। ओर वड़ीतीज हापण आजेरे दाड़ूमा देवे ढैं सुदो आरे छां। योबुर अन देवेर वचे एक आदमी सदा छेनी कन, एक आदमी वचला रो वतो कतरा आचो वेतो कन, एबु भक्तिदार कलकारी मारो। लपण एलीहू ये सत्य रास ढैंसी आयो, कतरा ढैंसी आयो तोई वोन पूरो दर्शन वो कोनी। जेर वासु देव आखरीमा मुंडेती मुंडो एबुती वाते करेरो आयो। एबु ग्रंथ 30 पर 6मो हंसो 22मो हारीती एलीहू केरो छे, सोच कर, देव ताकती वाळो मोटपण पान छ जोको, ओर भरपूर छ जोको कोण, वोन वाट नियम के जोको कोण, तू बल्ला काम कररो छी कन, वोती केन आंग आयो जोको कोण? एलीहू आखरीमा ओपलिदो, म देवेती वाते करेवाळो अतरा कोनी कन, देवज आपणेन बोधा करेवाळो, वोज येसु क्रिस्तुर नई आयो जोको, वोती मोटो बोधा करेवाळो उजी कुणी सदा छेनी। योहानेर आच खबर 7मो हंसो 40 पर 6मो हारीमा हापण देखां तो दुश्मन सदा ईज गवाही बोले जूं अत हापणेन लखान छे। वो आदमी वाते किदो जूं कोई तोई कनाई वाते किदे कोनी कन ये हारीमा हापण देखरे छां। हाव भाईबंदो, आजेरे दाड़ी लगू येसु प्रभु वाते किदो जूं कुणसी आदमी वाते किदे कोनी, कर सके कोनी। असो आदमी कोई सदा छेनी। येसुर बोधान कुण वतो सांभळे छको, वो से सदा नव वछे, दल बदलावणी करले छे, दूसरेवने आचो प्रेम करे छे। जगेमा कतराईको मोट मोट पंडित छे, लपण उंदेर नाम कुणी सदा केलेनी, हरदे लायनी, पण येसु प्रभुर नाम से जागे से आदमीर मुंडे मायंती निकळन आवछे। प्रेमेर भाईबंदो, एलीहू योबुन दलकारो, लपण वोन वोज आंगे दलकार लिदो वतो कतराईको आचो वेतो। देवेर नई आदमी वाते करेवासु के पौलुन देखो, वो तीनमो आसमानेन चढ़न गो, फरन हाटो वत्तेती उतरन आयो, कतराईको मर्ममेर खबरेन दिटो। रोमार उतरम 11मो हंसो 3 पर 30मो हारीती 30 पर 6मो हारी ताणु छ जोको ये वाते उन सांभळो। आहा, देवेर बुद्धि ज्ञानेर हात वात कतराईको मोटपण छे, ओर नेव हापण मालम कर सकानी, ओर वाटेउर अंत छेनी। देवेर मनेन मालम करली जोको कोण, वोन सीख देवाळो कोण, अगड़ी वोन देन पच फायदो पायवाळो कोण? ओर कारण ओर सारू ओर हातेती सगळी पैदा हुयो, हमेशा वोन महिमा वेजाये। आमीन। प्रेमेर भाईबंदो, एज पौलुरी वाते देवेर जागे परे कुणसी आदमी हुबरेन वाते कर सकेनी, वाते करेरो वंगायनी। देव सगळी ताकतदार, ज्ञानीदार, वो भक्ति छेनी जने कसूर करेवाळेने जरूर सजा घालछे। देव मोटपणेवाळो वेताणी छे, वो मोटो देव, ओर नई कुणी सदा बोधा कर सकेनी। ओर उंपरे दाव पाड़ेवाळो आदमी कुण छे? देवेर जागेने कुणी सदा लेलेनी, ओर हकमीर नई वस पाणी वजाळो आव करछे। गरजेरो विजळी खवेरो से सदा ओर हकमीर नई काम कररो छे। से समयार चाल ढाळ ओर हातेमा छे। प्रेमेर भाईबंदो, ये खबरे एबुन मालम छेनी जको कोनी। एलिहूती एबु ज्ञानेमा उम्रेमा सासी कतराईको मोटो छ जको आदमीज देवेर मोटपणेने ई सृष्टि सारी मालम कररो छे। लपण देवेरो कृपा दया येसु क्रिस्तु प्रभुमा हापणेन दिकारो छे, वळकाणी वेरो छे। मार प्रेमेर भिया, बाई, भाई, भ्यान, येसु प्रभु सृष्टिर कारणे वाते करजना बापेर प्रेमाने आचो वळकाणी किदो, मालम करतो आयो। देव ओर बिड़बिटाउने कन्नाय सदा छोड़ देनी, सांसेनी जूं पाळछे। अड़बीर खड़ेने फूलेने सणगार करमेले जको देव, हापण पंकेर उती आच वेताणी छां। कांई खावाचां को, कांई पीवाचां को कन हापण हाई करे छेनी। लपण एक वात, देवेर सारी सृष्टि रोमार उतरम 8मो हंसो 22मो हारीमा छ जूं पैदा किजको से अबे लगु जणजे बीरेर नई भावटीती कांजरी छ कन ये हारी मा आपण देखरे छा। ईज पापेर लारे आयो जको बाई लपण सृष्टिकर्ता छ जको देव आपणो बाप वेन छे। ओर मा विश्वास रखाड़ां तो, ओर भक्ति मा आपण चालू करां तो, आपण जरूर बचां छा। सोच करो भाई बंधो, भावटीन देखताणी, वेलान देखताणी, देवेन छेटी करो मत। कतरा वेला भावटी आवतोई, देवेर विश्वासुल घबरायेर छेनी जूं, हाई करेर छेनी जूं, देवेर उपर तरपन रेणो। योबु ग्रंथे मा भावटीर कारण लखान छ जको एसे खबरे कतराई को घणो वेन छे। भावटीज आपणेन सेवा करछे। भावटीर कारणे घबराव मत। भावटीन पान परीक्षा मा जीते जना असो भावटी मा छ जेने हिम्मत दछे। भावटीर वडीतीज देवेर बेटबेटा देवे ढैंसी आन बंचेने कतराई को आचो वकत छे। देवे ढैंसी आन बंचेर आचो मनेने हेवा करलो। वेला भावटी आव जना ई कतेरो देव कन हाटो देवेर उंपर मारला बड़ो मत, देवेन छेटी करो मत। देवेन हाटो जवाब केर हापण बंगायनी, मनेन काटो करलेर छेनी, हाई करन नसासो नाकेर छेनी, देवेर उंपर ठणको मोड़ेर छेनी। प्रसंगी ग्रंथ 3मो हस्सो 11मो हारी मा आपण देखां तो देव शाश्वतमेर घानेने नरेवूर दल्ले मा रकाड मेलो छे। लपण देव कर जको से कामेने आचो परकन मालम करलेने वो ज्ञान आपणेन पूर वेनी। भाई बंधो, आदमीर ज्ञानेने अतरा कन कजको छे, लपण देवेर ज्ञानेने अतरा कन कजको छेनी। देव मोटो ज्ञानीदार, वो आपणो बाप वेताणी छे। सारी जगेने ओर मुंडेर वातेती पैदा किजको मोटो देव वेताणी छे। ओर रूपे मा ओर दम घालताणी तोन मन पैदा किदो छे। हनु पैदा किजको देवेने तो धोकरो छी के, ओर भक्ति मा चालरो छी के कोनी को? आजेर दाड़ोज ये वक्ते परे तोन तूज परकन देखले। आजेर दाड़े लगु उज्जी कोनी तमामा येसु देवेर भक्ति मा आये कोनी होतो, देव तमेने एक आचो वकत देरो छे। येसु देव वन पैदा किदो कन, ओर भक्ति मा चालनो कन, देवेर वातेर वडीती तू मालम करलेरो जूं, ओर भक्ति मा चालेने सरू करस तो देवेर भरपूर आशीषेन पाईची। अब ठासेर खबरी उन सांभळो। देव हापणेन सेने न्यायम करेवाळो नायक वेताणी छे। देव ओर बेटबेटावने ओर वासु भावटी पड़ेवाळेने वो कना वतोई न्यायम करछे। वो कनाई सदा अन्याय करेवाळो कोनी, सांसीवाळो, छेटी करेवाळो देव असलज कोनी। वो तोन प्रेम करो छे, तार वासु देखरो छे। योबु भक्तिदार भावटीर तुपानी मा छे, वेला भावटी मा रेताणी हजलारो छे, जना देव ढीलो कन शांतिती वाते किदो। आपण भावटी कतरा मोट वेन रतोई, उंदे मा आपणने जीत देवाळो येसु प्रभु छ कन आपण कनाई सदा भूल जायेर छेनी। तीरमोदी देव योबुर बारे मा ठाट किदो तोई आखरी पर देव योबुन दर्शन वेताणी आशीष दिनो। देव आपण बारे मा ठाट करतोई वो आपण आचेर वासु छ कन आपण कनाई सदा भूल जायेर छेनी। चारमोदी देव मोटो वेन छे, वो महिमा वाळो, सगळी ताकते वाळो। आदमी कतरा मोटो, मोटपण वाळो रतोई, देवेर मुणाग हुबरेन वाते करेवाळो अवड़ा मोटो ज्ञानीदार कोई सदा छेनी। आपण ज्ञान, आपण अक्कल केनी सदा काम देनी, लपण आपणेन चलारो जको, बंचाड़रो जको, पाड़रो जको देवेने हर घड़ी आपण ढैया आताणी ओर भक्ति मा बंचेरो, आपण जीवनेने कटमाळेने, आपण हर एक काम काजेने कतराई को आचो वेताणी छे। बापू, तार ज्ञान अक्कल मन देताणी आच वाटे मा चला कन आपण हर एक दाड़ देवेने हर दिलान धोकू करनो, ओर ज्ञानेन पूछनो। योबु भक्तिदारेन देखो, कतराई को वाते किदो, ओर दोस्तीदार सदा कतराई को मोट मोट बोधा किदे, लपण काई फायदो छेनी जूं वेगो। आखरी पर योबु देवे ढैं आताणी हात बांधलेन हुबरेरो वो, बापू, मार काई सदा वंगायनी, से सदा तार वंगावच कन देवे ढैं ओप लीदो। भाई बंधो, हनुज आपणे मा कोई म ज्ञानीदार कन, म मोटो पंडित कन, म अकलेवाळो कन गर्रा करेचो काई को? वो गर्रा तमेने नासेन चलावच कन मालम करलेन, तमेन तम कमती करलेन, प्रभुन ऊंच करो, वन महिमा करो, जना प्रभु ओर वक्ते मा तमेन चाव जेती घणो ज्ञान अक्कल देताणी आशीषेती रकाड़छे। देवेर कृपान पान भरपूर आशीषेती बंचो कन प्रेमाती मालम करेचा। देवेर आशीष तमार सेर साथ रिये। आमीन।